भोजपुरिया समाज के हार्दिक अभिनंदन और नमस्कार बा और वो लोग के प्रेम स्नेह के दरकार बा। हम आज नवरात्र में एगो देवी माई के भजन सुनावता। अगर अच्छा लगे तो लाइक शेयर और चैनल को सब्सक्राइब जरूर करम लोगन। माई के भजन बड़ा बढ़िया 2 लाइन के हम लिखले बानी आ सुनावता। नहीं अच्छा लगे लाइक जरूर करम लोगन। जय माता दी। कि जब से चढ़ल नवरात दिया जराई सारी रात। कि जब से चढ़ल नवरात दिया जराई सारी रात। अजरो पौनी और धैले बानी कलसाए माई। माई से भक्त माने कहता कि जैरो पौनी और धैले बानी कलसाए माई। तो घरे आ जैतुई हे बाटे ललसाए माई। कि घरे आ जैतुई हे बाटे ललसाए माई। कि जब से चढ़ल नवरात दिया जराई सारी रात। कि जब से चढ़ल नवरात दिया जराई सारी रात। अजरो पौनी और धैले बानी कलसाए माई। ए माई वह जरूर कि जैरो पौनी और धैले बानी अरे कलसाए माई। तो घरे आ जैतुई हे बाटे ललसाए माई। कि घरे आ जैतुई हे बाटे ललसाए माई। भाई लोग अगर वीडियो अच्छा लगल होखे तो लाइक शेयर जरूर करिए लोगन आ सपोर्ट करबे लोग। तो हम रोज रोज ऐसा ही जो दिन नवराता बा हम नया नया माई के भजन सुनावत रहें। बस